केॾो गोड़ हो, केॾो घमसान हो, समुंड अंदर ॼण हिकु तूफ़ान हो, खयों मथे ते मूं आसमान हो, ॾुखियो ॾाढो ज़िंदगीअ जो इम्तिहान हो, मूं क़िस्मत पंहिंजी वॾो मान हो, बस हर वक़्तु हिकु तरफ़ ध्यान हो, जीवन ख़ूब जियां इहो अरमान हो, महबूब मुंहिंजो मूं महिरबान हो, रूह मिली राहत पहिरीं परेशान हो, अॻु अंदर हिकु ॻोड़नि जी दुकान हो, कुझु बि हो पर मुंहिंजो ईमान हो, तुंहिंजी मोट मूं वॾो एहसान